मगहिया भाई-बहिन के भुलेटन काका के राम-राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश-दुनिया के खबर। दिल्ली के मुख्यमंत्री पद के शपथ लेलन आतिशी। मुख्यमंत्री के साथे पाँच गो मंत्री भी मंत्री पद के शपथ लेलन। आतिशी केजरीवाल के गोड़ छूके लेलन आशीर्वाद। आतिशी दिल्ली के तीसर महिला मुख्यमंत्री बने के गौरव प्राप्त कैलन। अंतर्राष्ट्रीय मगही चौपाल आज प्रोफेसर डॉक्टर रामनंदन, मथुरा प्रसाद नवीन, बाबूलाल मधुकर, घमंडी राम आउ सतीश मिश्र के देतक श्रद्धांजलि। हरियाणा में कांग्रेसी नेता शैलजा के बीजेपी में आवे के नेवता भेटायल। मगही मगध नागरिक संघ कोलकाता आज मनौतक पंद्रहवां राष्ट्रीय अधिवेशन। ई अधिवेशन में समूले मगध से जुटतन मगध के साहित्यकार आउ संस्कृति कर्मी। तिरुपति मंदिर के लड्डू एकदम से शुद्ध हे, ई बात कहल मंदिर प्रबंधकारिणी समिति। अमरप्रीत सिंह होयतन नया सेना प्रमुख। कोलकाता में 42 दिन बाद जूनियर डॉक्टर आखिरकार काम पर लौट अयलन। आंध्र प्रदेश के एआर डेयरी जे मंदिर में लड्डू बनवे खातिर घीव के सप्लाई करऽ हल, ओकरा देल गेल हे नोटिस। हिंद प्रशांत में शांति के प्रयास कर रहल हे क्वाड, अइसन अमेरिका में कहलन भारतीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी। हिजबुल्लाह के टॉप कमांडर इब्राहिम अकील समेत 10 गो कमांडर मारल गेलन, अइसन इजरायल कर रहल हे दावा। अमेरिका में भारतीय दूतावास में एगो अधिकारी के रहस्यमय मौत हो गेल। फ्रांस के राजदूत थियरी मैथो कैलन राजगीर आउ बोधगया में पूजा अर्चना। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 525 के आयोजन कैल गेल, जेकर अध्यक्षता सुरेंद्र सिंह सुरेंद्र आउ संचालन अरविंद कुमार कैलन। ई अवसर पर गया गीतिका के पांचवा अंक के विमोचन भी कैल गेल। गया के डीएम डॉक्टर त्यागराजन 776 सीढ़ी चढ़ के प्रेतशिला के कैलन मुआयना। पितरपक्ष के पांचवा दिन 1 लाख से बेसी पिंडदानी कैलन पिंडदान। बारिश, धूप आउ उमस भरल गर्मी से पिंडदानी के हो रहल हे तबीयत खराब। और अब कुछ खेल के समाचार। पहिलका टेस्ट में भारतीय 515 रन के टारगेट बांग्लादेश के देलन है। बाकी बांग्लादेश की 4 विकेट 158 रन पर गिर गेलक है। माने भारत जीत से कुलम 6 विकेट है दूर। गया जिला फुटबॉल लीग के तैयारी पूरा कर लेवल गेल है। खिलाड़ी लोग मैदान एकदम से तैयार है। शतरंज में भारत उज्बेकिस्तान से ड्रा खेलल है। चल चले एक बार फिर से अपने सभी के भूलेटन काका के राम राम।